ठाकुर हा। अरे। राम सिंह। राम। जको ने कोढ़ होयोड़ी। अरे। अन उठे नाई कोई दाढ़ी बणावणे जावतो नी। अरे। वो पाछो जीवतो आवतो नी। जणो नाई उठे नंबर लगा दियो, बारी लगा दी। अरे। उण दिन सैन जी रो नंबर हो। अरे। और संवत 1357, अरे। वैशाख वदी बारस ने गुरुवार रो दिन हो। अरे। और उण नगरी रे मों एक भक्त रो जन्म होयो, जके रो नाम हो सैन जी। सैन जी। और सैन जी है, ज्यों ही रावळे हमें रवाने होया। अरे। जड़े गेट माथे बाबा मिलिया हमें 10-15। अरे। नारायण, नारायण। नारायण। सैन जी ऊभा रे लुगाई ने कह्यो के संत आयोड़ा है। अरे। इयों री बढ़िया थूं करजे सेवा। सेवा। हूँ जाऊं रावळे। रावळे। सैन जी लुगाई कह्यो थे रावळे जावण आलणो करो। अरे। अबे धणी लुगाई दोई करो सेवा आज संतों री। संतों। तो के राजा रूठी तो, के राजा रूठी तो रावळो राखे। अरे। भुवाड़ो रूठी तो भुआ ने को आवण दे। अरे। इणो बतो जोर है नी। जदी जमियों रा पट्टा ऊपर नोम रा होता कोनी। होता कोनी। अठे नहीं तो बीजी जगह। अरे। पण आज तो संतों री बड़े प्रेम हूँ सेवा करी। अरे। आधी रात रो टाइम होयो। अरे। अन भगवान नाई रो रूप धारण करन राजा राम सिंह रे रावळे गया। अरे। और ये दाढ़ी रे माथे हाथ फेरियो जे शरीर कंचन वे जड़ो। अरे। और उठे राजगुरु री उपाधि दी सैन जी ने, आज भी रावळे में राजगुरु री उपाधि लागे उठे। अरे। रिया गांव में बांधवगढ़ में। अरे। पण प्रेम हूँ सेवा करी। अरे। जब टपका पड़े। अरे। आन धन जी कह्यो राजी खुशी? के हाव, कोळ खेम, खीम खे, धोप टोमे, धोमलिया, घणा अभिषेक यूं करन आंख्यों रे मुं आऊं पड़े। अरे। वे संत कह रे, धना एड़ो राजी कीकर हुयो, आंख्यों मुं आऊं पड़े? अरे। के बापजी हाची बात आ है। अरे। ओ बीज लायो तो अठे खेत में बावण हारू। बावण। अन थोने जीमा दियो, अन लुगाई हमें भातो लेन आवण आली। अरे। अन अठे बैठो मने देख, जणो दोतिया होई मारे धणी लुगाई रे। अरे। संते आपरी झोली में तुम्बा वे न संतों रे हाथ में। अरे। तुम्बो रो बीज इतो मोटो वे। वे। दोबो दोबो बीज दिया के जाओ धन जी खूब वेला। अरे। धन जी के बेटो खूब कमो, तुम्बा लागी नी और बेटो कठी मार्केट को लागे न कठे बेसो। अरे। पण नाई में खणखणाट तो बाजी। अरे। अबे बावणा हरू किया वे बीज। अरे। जड़े तो लुगाई भातो लेन आई। अरे। अने बीजोळियो काबू माठ में घातियो के बीज परो देखी हमें कळे हो जाए। कळे हो जाए। रोटी जीम अन फुर्ती में लुगाई ने के थे जाओ परा घिरे। अरे। देखो आंधी न बावळ उपड़ी है। अरे। थने बिनो दे, थे घिर जाओ परा। घर जाओ। धन जी देखे जाओ परा, तो बाद पछे ऊगी जणो। तिलक तो थे तो हूके पछे उगड़े। अरे। हवारो में भरियोड़ो। अरे। बेलो जमी ऊफण ऊफण बारे आई। अरे। अन धन जी लुगाई के आओ जाओ कनी बालतरे कई अरे पोना करान लेन आओ कनी जाऊं खेत में निंदोण करने। अरे। धन जी के निंदोण हूँ एकलो ही करी आऊं। करी आऊं। धन जी लुगाई के मैं किसान रे घरे जन्म लियो है। अरे। निंदोण करने तो हूँ ही आलूं थोड़ी भेळी। अरे। धन जी मन में के आली जण होले होना उठे दोतिया होई। होई। धन जी, धन जी रे घराळी गया खेत में। अरे। बेलो देखी। अरे। अन धन जी लुगाई के आओ ठालो भूलो ओ कहूं भायो? अरे। धन जी अफसोस में पड़िया। अरे। कि बाई तो मैं बाजरी होती, यो कीकर होयो? अरे। तू भातो लेन आई थने याद है? के हाँ, के उण दिन देखे बावळ उपड़ी उड़ी थी। अरे। के अपने बावळ आई नी। अरे। उड़ परी न वा बाजरी की भी वा देख ले उण खेत में। अरे। अन अपने कठी बेलो आन पड़ गई। अरे। धन जी लुगाई के मने केड़ी काली बणाओ तो एकादो बूंटो तो बाजरी रो वे के नी वे? वे। ओ खेत ने थे डोकरी रीणो कन घरे गया परा। अरे। धन जी ने बड़ो प्रेम लागो। अरे। स्नेह लागो। अरे। अन बेलो रो निदान करियो। अरे। अन माथे तूंबा लागणा हरू हुआ। अरे। एक तूंबो फोड़ियो। अरे। मो 1.25 लाख लाख रा हीरा लीधा न धन जी घरे बताया लुगाई ने के एड़ा अपने खेत में उपजिया। उपजिया। तो के लिया रातों रात घरे। घरे। धन जी कहे कि नी सोरी थोड़ी की नी। अरे। राजा साहब आई। अरे। कूंता रा कूंतो करी। अरे। पछे घरे लाओ। लाओ। पहले देखो अपने धान रो खेत में कूंतो करता, कूंता रा आवता। अरे। राजा साहब ने कूंता रा आया धन जी रे हेडे माथे। अरे। अन कूंता रा कहे, राजा साहब, अठे बेलो माळू ने हेटा पड़ो। अरे। हालो धकले खेत। अरे। राजा कहे, नहीं, धकले कहीं भी बायो है। अरे। उणे काश्त कियो, अपने कूंतो करनो बहुत जरूरी है। जरूरी है। जान देखे वे तूंबा। तूंबा। राजा रे कहीं समझ में कोई आई नहीं, वा फसल। अरे। राजा के भाई धन जी थोरी हाथ कमाई थे थोरे खाओ। खाओ। धन जी होया दोळी। अरे। राजा ने के हूँ एकलो कीकर खाऊं? अरे। इणमें थोरो ही भाग भेळो है। भेळो है। दो तूंबा माडे ही पकड़ा दिया। अरे। राजा लेन गया आपरे रावळे। अरे। रावळे रे मों बड़ते वे तूंबा यूं गुआड़ी रे मों फेंकिया ने। अरे। के तूंबा फूटा। फूटा। अने मों 1.25 लाख लाख रा हीरा। अने राजा के रे, वाह भगत। अरे। उण तूंबों रे एवज में जका दो तूंबा दिया राजा ने के उणे मों हीरा पन्ना निकलिया ने, अरे। उणे एवज में एक तालाब खोदायो गांव रे मों धुआं साकड़ में। आज भी वो तालाब मौजूद है, उणो आज भी नाम है मोती सागर। मोती सागर। मोतियों खोदायो ने, अरे। उणो नाम राख्यो कांई? मोती सागर। मोती सागर। और उण दिन नूं कहावत बण गई। अरे। घणा रिपिया वे नी देवाजी, उणे आप कांई कह्या करो? धन्ना सेठ। फलाणो धन्ना सेठ है। अरे। आ धनजी भगत हूं कहावत हरू हुई। अरे। नहीं तो कहन कौन जी, एक भगत रे घरे संत आया। अरे। धणी लुगाई बड़े प्रेम हूं करे सेवा। सेवा। हमें जीमन संत है, साधु है, ब्राह्मण जीमन भक्तों ने आशीष दे। दे। दूधे नावो, पुत्रे फळो। अरे। एक रा 21 करो। करो। द्रोब ज्यों फळो। फळो। अन करोड़ दिवाळी। राज करो। राज करो। अरे। आशीष दीनी, मोतियों रो मेह भरे आंगणे में। अरे। पाड़े वेश्या रहती। अरे। उणे कह्यो लुगाई ने, बाई, ओ यो मोतियों रो झड़ कीकर लागो? अरे। के गेली, मारे तो गुरु महाराज री कृपा है। अरे। दाता पधारिया भूपनाथ जी। अरे। जणो मोतियों मेह भरियो। भरियो। तो के गेली, एड़ा बाबा तो म्हारे जिमावणा। जिमावणा। के थूं ही जा गांव रे सोंवटे। अरे। कोई एड़ा महाराज हुए तो लान जिमाव। जिमाव। बीजे दिन वेश्या गी गांव रे सोंवटे। सोंवटे। भोंड आयो एक भगवो सोळो पैरियोड़ो। अरे। अन ठेठ साळों थे तो गिरिया डोब। अरे। म्हारी साळ लंबी है। अरे। उणे तो इतरी कौन सी साळों लंबी तो पगों रा फुणसा फुणसा ही बाल दिए। दिए। हैं? अने ओ तूरो दिलार पीळो कियोड़ो। अरे। अन आया न के बापजी, म्हारे घरे हालो, भोजन करो। करो। भोंड मन में के भगमो पैरियो इणां रो। अरे। भोंड गयो, तके बाजोट लगायो, थाळ परोसियो ने एक पंखी हूं बायरो गाते। अरे। अन एक हाथ हूं परोसे वेश्या भोजन। अरे। हमें भोंड पाव पाव रा खोळिया ले, आंखों बारे आवे। अरे। हाँ, थोड़ोक जीमणो रियो भोंड। अरे। अन वा वेश्या करे, अजे मोतियों रो मेह भरणो हरू होयो ही कोनी। होयो। वा गी वेश्या बारे। बारे। पाछी आई मोय। अरे। पाछी सड़ी मकान रे डागळे। डागळे। पाछी आई नीसी। नीसी। भळे गी बारे। अरे। भळे आवे मोय। मोय। वो भोंड पूछे, बाई, घड़ी मों जावे, घड़ी बारे आवे, घड़ी मकान रे डागळे सड़े, है उसोंट काढणो। अरे। उण टाइम वा के वेश्या, काले मारे कौन जी उठे भगतों उठे संत आया जीमिया। अरे। देखो मोतियों रो मेह भरियो। भरियो। ओ भोंड के बाई रे बापड़ी रोंग नंबर लाग गयो। लाग गयो। कि बाया, वे जीमावण वाला कोई है? सती ततिया। अरे। जीमण वाला कोई बापजी भूपनाथ जी जैड़ा कोई प्रवीण संत हा। संत। जणो उठे मोतियों मेह भरियो। अन अठे बाया थूं मोतियों रे मेह रो हो मती राखजे। अरे। वहां पे दो ही स्टाफ हो। अरे। हूँ ही थारे ज्यों ही हूँ। अरे। थूं अठे मोतियों रो मेह रो हो मती राखी, आगी पाछी घणी वे, मकान में तो कोई भाटो टूटण पड़ियो नी, तो पछे माथो भंगा दे। अरे। के थूं जात री वेश्या, हूँ जात रो भोंड। भोंड। हैं, थूं जात री वेश्या, हूँ जात रो भोंड। भोंड। अरे थारी मारी करणी हूँ अठे पत्थर पड़ेला रोंड। अरे। रोंड, कोई भाटो टूट पड़ जाए। अरे। प्रेम हूँ सेवा करे ने। अरे। जिको ने आनंद वे। रतनो, धेनु, सैनो, नामदेव। अरे। नामदेव जी सीपा जात रा संत हुआ, महाराष्ट्र में पंढरपुर है। अरे। और पंढरपुर में वामन सेठी है, जको री लुगाई जीजाबाई। अरे। और उवारी कोख हूँ एक संतान पैदा हुई, जको रो नाम हो नामदेव जी महाराज। अरे। और सीपा जात रा प्रवीण संत हुआ। अरे। भगवान विष्णु और लक्ष्मी जी दोनों ही आया ने उरो सपरो बणायो। अरे। और नाभो जी ढोली हुआ। अरे। भगवान रो हाचो भजन कियो। अरे। और मीराबाई चित्तौड़ री महारानी। अरे। मीरा जन्मी मेड़ते परना दी चित्तौड़। चित्तौड़। राम भजन प्रताप से सकल सृष्टि सिरमौड़। मौड़। सकल सृष्टि सिरमौड़ जगत में सारे जाणी। जाणी। आगे भई अनेक कई बायों कई राणी। राणी। अरे ज्योंरी रीत संग्राम के है बैकुंठों ठौड़। ठौड़। अरे मीरा जन्मी मेड़ते वा परणा दी चित्तौड़। चित्तौड़। एक भाई कोई हाथी खरीदन लेन आयो। आयो। जड़े मारे आप जड़ो देवासी हो, जड़ो कोई होशियार गयो। अरे। के रे भाई हाथी तो थारे बढ़िया है। जोर है। लेकिन एक हाथी रे मों खोड़ीली भंवरी है। अरे। वो हाथी थारे घरे राखे जड़ो है कोनी। एने के हम के जाऊं सैत री मेले। अरे। हाथी बेच दो। बेच दो। वो हाथी लेन गयो मेले। खमा। मिनखों री भीड़ लागी। अरे। अन मिंदर माथे ईंडे री बोली कीकर चढ़े? खमा। जो उण हाथी री बोली लागे। लागे। एक के 60,000। अरे। बीजो के 80,000। अरे। बीजो के लाख। लाख। चौथो के 1.25 लाख। 1.25 लाख। 1.25 लाख रो मोल चढ़ियो। अरे। न हाथी रे धणी विचार के रे रुपया ठीक आवे। अरे। न हाथी दोपरो। दोपरो। देखनी है, इन भंवरी रो ठापरो पड़ियो। अरे। तो हाथी रो रुपयो एक ही आवे कोनी। जेड़े यूं होदो करने तय होया। अरे। जेड़े देख भाई बही कीवड़ी खवे। खमा। अन बही रा हींगा धके कीवड़ा। अरे। बड़ो लारे कीवड़ो। अरे। भीड़ में बू आवे, धके आवे तो कोई साइड ले जाण, भाई ओंख काढ दे। अरे। बराबर हाथी रे कने आयो। खमा। बई रा हींगा धूड़ में खो दिया। अरे। बई रे लारे वो पळूंड वे नी। हाँ। वो यूं हिसकी रे बिठा दियो। अरे। एक टक एक नजर उण हाथी ने देखे। देखे। उणी नजर बराबर भंवरी रे माथे। अरे। हाथी रे धणी विचार कियो रे, ओ कोई जाणकार है। खमा। अन जे भंवरी रो परो कयो। अरे। हाथी रो रिपियो एक आवे कोनी। नी तो इने कमीशन हुणावणो ठीक है। ठीक है। उणे कने जा। अरे। कान रे कने जोर हूं वात की। हाँ। ओ भाई साहब। हाँ। ओ भाई साहब। हाँ। के हाँ। अरे। के हाँ कहूँ, हाथी बिकते ही रिपिया 5000 थाने परा देऊं। देवूं। किने कहजो मती। मती। वो के हो, हो, हूँ तो किने कूं कोनी। अरे। पांच कोनी, भले रिपिया 2000 देजो। देजो। पण कहता जाओ, इणो मुंडो कटने। अरे। लगे तो हूंड लटके, लारे पूंछ लटके। लटके। उणे तो बापड़े हाथी नी देखियोड़ो। अरे। भंवरी तो कहूँ जोवे। खमा। वो तो जाणे जको ताणे। अरे। तेनो कहवे, गळ गयो मांस रह गई हड्डियां, दुखी बड़ो शरीर। शरीर। अर दिन नहीं सैन रैण नहीं निद्रा, म्हारे लागा शब्दों रा तीर। तीर। पपैया प्यू प्यू बोल म्हारा वीर। थूं जाणे म्हारे पीवजी री बातां, के कोयल के कीर। कीर। अरे पपैया थूं प्यू प्यू बोल म्हारा वीर। फिर कमाली बाई कहवे। अरे। के सुआ रे लाई दे संदेशो, व्रेणी री विगत शरीर। शरीर। ऐ सुआ रे लाई दे संदेशो, व्रेणी री विगत शरीर। अरे। अरे कोकिला एक काम कर, मेरो हो जा समझ में सीर। सीर। अरे पपैया तू पीऊ पीऊ बोल म्हारा वीर। थूं जाणे म्हारे पीवजी री बातां, के कोयल के कीर। कीर। अरे पपैया तू पीऊ पीऊ बोल म्हारा वीर। मीठो बोले। अरे। और इण जीभ में इतनी ताकत है। खमा। जहर सड़ियोड़ो वे नी। अरे। तो बोलणे में जहर परो उतरे। उतरे। इतनी मिठास वे नी जीभ रे मोय। खमा। नानक साहब लिखियो। अरे। मीठा बोलण निव छलण, पराया औगण ढक लेत। लेत। हैं, मीठा बोलण निव छलण, पराया औगण ढक लेत। अरे। अरे पांचों ही संगां नानका, पछे हरबज हाथों देत। देत। तो कमाली बाई कहवे। खमा। मिल गया पीव जीव सुख पाया, सुखी भयो शरीर। शरीर। हैं, मिल गया पीव जीव सुख पाया, सुखी भयो शरीर। अरे। अरे कहे कमाली हाल वरेरा, मन मिल गया संत कबीर। कबीर। एक बार भाग रे ने लक्ष्मी जी झगड़ो होयो। खमा। लक्ष्मी जी के मिनख ने मैं न्याल करूं। अरे। भाग के थे न्याल को करो। अरे। मैं थोरे हाथे हूँ, जणो थे मिनख ने न्याल करो। जड़े एक बाई कोई लकड़ियों री बारी ऊंचायोड़ी। अरे। बेसवा जावे। खमा। लक्ष्मी जी री नजर पड़ी। अरे। लक्ष्मी जी भाग ने कह्यो कि ओ बापड़ो लकड़ियों बेस बेस न पेट गुजारो करे। खमा। आज मैं इने न्याल कर दूं। अरे। तो के जाओ परा। खमा। लक्ष्मी जी आडा गया। अरे। उणे कहे रे बारी। बारी। वो के 2 रुपया। अरे। के 2 रुपया तो मारे कने है कोनी। खमा। बींटी है। अरे। माथे 1.25 लाख रो नग जड़ियोड़ो। अरे। आ बींटी थने दे दूं। अरे। एने बींटी पैर आंगली में, राजी होयोड़ो जावे घरे। खमा। बेते बेते तर लागी, पाणी पीवण री तमन्ना हुई। अरे। तळाव माथे गयो। खमा। यूं दो बों पाणी पीवण ढूको जड़े बींटी कोई माप थोड़ी घड़ाई। अरे। आंगली में ढीली पड़ती सूखी जगह दे ऊंडे पाणी में। वो मुंडो उतारन घरे गयो। अरे। लुगाई कयो आज बाजार में बारी बिकी कोनी, के मोळा कीकर? अरे। मुंडो यूं उतरियो कीकर, लंगड़ी धर वे कीकर होयो? कीकर होयो? के मुंडो कहूं उतरे, एक लुगाई मिली, बींटी दीनी। अरे। माथे 1.25 लाख रो नग जड़ियोड़ो। अरे। पण वा तो किस्मत में लिखियोड़ी कोनी। ऊंडे पाणी में पड़ गई। अरे। के कोई बात नहीं, लुगाई कयो थे हागे रस्ते जाओ। खमा। वा लुगाई थाने भले मिल सके। मिल सके। और बीजे दिन डीठे रस्ते रवाने होयो। अरे। जड़े भाग री नजर पड़ी। खमा। भाग के वो आवे बारी साइड। अरे। दुख दूर कियो। खमा। लक्ष्मी जी के आज मन जावण दो, मैं इने न्याल करियो रेवूं। तो जाओ परा। लक्ष्मी जी आडा गया, बारी। अरे। वो के 2 रुपया। खमा। लक्ष्मी जी कयो 2 रुपया मारे कने है कोनी। अरे। आ मारे कने 9.25 लखो हार है। अरे। ओ थने दे दूं। दे दूं। एने के लुगाई रोज माथो खावे। खमा। होनी जी उठे जाओ। जाओ। कंठी घड़ाओ। अरे। टोपस घड़ाओ। घड़ाओ। तिमणियों घड़ाओ। घड़ाओ। आड़ घड़ाओ। घड़ाओ। रखड़ी घड़ाओ। घड़ाओ। आज 9.25 लाख रो हार पहराओ। अरे। ओ हार लेन गयो गेट माथे। खमा। फळे माथे, झोंपे माथे जान दोई हाथों में हार कियो ऊंचो। अरे। लुगाई ने के रोज माथो खावती के होनी जी उठे जाओ, कंठी घड़ाओ, टोपस घड़ाओ, तिमणियों घड़ाओ, आड़ घड़ाओ। अरे। आज 9.25 लाख रो हार लेन आयो। अरे। ये दोई हाथों हार ऊंचो कियो जड़े ऊपर हवळी झपटो मारियो जो ले तो 9 2 11 ने 11 थिया 33। दोयों रो मुंडो उतरियो। अरे। लुगाई कयो थे पाछा जाओ। खमा। और तीजे दिन दीठे रस्ते रवाने होयो। अरे। जड़े भाग री नजर पड़ी। खमा। भाग कयो 9.25 लाख रो हार दियो। अरे। तो ही माथूं बारी उतरी कोनी। लक्ष्मी जी कयो आज लास्ट एंड फाइनल। अरे। आज मैं इने न्याल करियो रेवूं। तो के जाओ परा। लक्ष्मी जी आडा गया, बारी। अरे। के 2 रुपया। खमा। के 2 रुपया मारे कने है कोनी। अरे। आ पोटकी है। अरे। इनमें 120 होने री मोहरों है। खमा। ए थने दे दूं। दे दूं। इने के आज गांव में किनी मिनख नी बात नी करूं। करो। अन घरे लुगावड़ी नी बात नी करो। ओ मोरां री पोटकी लेन गयो, चूल्हे रे कने राख री बेवणी वे ने। अरे। उणे मों ऊंडी बार दी। खमा। भाई सहीजीज्योड़ी एकूकी बार निकालो, बाजार में बटाऊं, खाऊं, पीऊं, मौज करूं। करो। माह पोह रो महीनो। अरे। सर्दी रो मौसम। खमा। धणी लुगाई हूता वे। अरे। एक बूढ़ा माजिया रे पाड़े। खमा। नशेड़िया। अरे। सोने सोने बीड़ियों पीता। खमा। हमें लाइटर माचिसों तो हमें बापरी। अरे। कि बूढ़ियों ने पूछजो, बायदी पाड़ता पहला कहणो। हाँ, आ गए हूँ। अई लुगाई री आई पेसोणो थी, सूले रो बायदी ने पळींडे रो पाणी। अरे। ओ कदी बीतवा देती कोनी। कबीर साहब रो। अरे। मौन घटावणे वास्ते। खमा। क्योंकि कबीर साहब जलाओं रे उठे बड़ा हुआ। अरे। अन रोज होंज रो बीणो ढोलक लेन रोज है भजन करे। खमा। जणो जलावे के रियो नींद लेवण दे कोनी। अरे। जलावा होया रात रो भेळा आपातकालीन मीटिंग बुलाई। खमा। के इने बारे काढो गाँव। अरे। जड़े के नी भले के आदमी के बारे काढो, कोई भलो आदमी काले पाछो लिया। अरे। जड़े एक जणो उतावळो होन बोलियो जलावो। खमा। के यूं मती करो। अरे। तो काई करो? हाँ। के यूं करो, ये कंकु पत्रियों छपाओ बढ़िया। अरे। अन मेल दो बाबों रे। खमा। के कबीर दास करे जीवत भंडारो। भंडारो। घणा बाबा आई, इने कने जीमावान धोन है कोनी। अरे। जणो आपे मुंडो बतावणे लायक रे कोनी। वो आपे ही गांव छोड़ दे परो जाई। तो के आ तो बात ठीक है। अरे। हमें एकादशी रो दिन राख्यो, 11 रो दिन। खमा। भंडारे रो ते राख्यो। अरे। अन पत्रिकाओं भेज दीन, बाबों री आवे टोलियों 50-50 जणा भेळा ही। अरे। नारायण, नारायण करता। खमा। कबीरदास गंगा हिनोन जावता। अरे। के रे बाबा इतरा भेळा होन हिदूर जाओ? जावो। के थे हुणियो कोनी, कबीर करे जीवत भंडारो। भंडारो। कबीर साहब के रे हकरा हमासार थोने किण दिया? अरे। तो के आ री मोरे कने पत्रिका। खमा। हमें पत्रिका हाथ लेन जाणो पड़े। अरे। पत्रिका में वे डुप्लीकेट दस्तखत देख्या कबीर साहब रा। खमा। अन कबीर साहब के रे, ओ तो भायों काम कर दियो। अरे। क्योंकि भायों जैड़ो भलो नी। हाँ। अन भायों जैड़ो भूंडो नी। क्योंकि भायों हमेशा प्रेम राखणो। मीराबाई। अरे। चित्तौड़ री महाराणी। खमा। और मीराबाई लगभग लगभग। अरे। चित्तौड़ महाराणी बणी। खमा। और लगभग 9.5 वर्ष तक तपस्या करी। अरे। और मीराबाई एड़ी भक्ति करी। खमा। जके राणो जी मारने वास्ते कई उपाय करिया। अरे। जहर पा दियो। खमा। लेकिन मीरा री मौत हुई कोनी। हुई नहीं और मीरा द्वारका जा और द्वारकाधीश री मूर्ति रे मोय समा गया। अरे। मीरा जन्मी मेड़ते परणादी चित्तौड़। अरे। और राम भजन प्रताप से सकल सृष्टि सिरमौड़। मौड़। और सकल सृष्टि सिरमौड़ जगत में सारे जाणी। जाणी। आगे भई अनेक कई बायों कई राणी। राणी। ज्यारी रीत सगराम के है बैकुंठों ठौड़। ठौड़। अरे मीरा जन्मी मेड़ते वा परणादी चित्तौड़। चित्तौड़। और करमो जाटणी। अरे। नागौर जिले में गांव है कालवा गांव। खमा। जिण गांव में कर्मा जाटणी रो जन्म होयो। अरे। जके जीवन जी नाम रा डूडी जात रा जाट हा। खमा। जिकों रे घरे मोरो जन्म होयो। अरे। और उण पास में ही छोटो गांव है मोरोड़ गांव, जिण गांव में 100 जाट परिवार में उणरो ब्याव हो गयो। लेकिन एक दिन कोई है तीर्थ यात्रा निकली। अरे। और के अपणे गांव में जीवन जी ठाकुर जी रा भगत है। खमा। अन इयों ने हाथे लो कने। अरे। के जीवन जी थे ही हालो, जाऊं मैं तीर्थ यात्रा में। अरे। के हालूं तो परो, पण मारे करणी पड़े ठाकुर जी री सेवा। तो के थारी बेटी बैठी ने घरे। अरे। इने कोन भळा दो? खमा। पूछ्यो, कर्मा तू ठाकुर जी री सेवा कर दे? अरे। के बाबा थे भळाओ जड़ी कर देवो। तो के सुबह बेगो उठणो। अरे। पाणी ला। खमा। सोण पाणी। अरे। अन पछे हिनोन करणो। हाँ। पछे पाणी सोण। अरे। ठाकुर जी ने हिनोन करावणो। करावणो। पछे भोजन बणा। अरे। अन पहला इयों ने जीमावणा, अन पछे थारे जीमणो। ओ इतरो काम करणो। अरे। कर्मो के वो तो कर दो। खमा। तीर्थ यात्रा में जीवन जी तो गया परा। अरे। और कर्मो बेगी उठी, पाणी ला हिनोन करियो। खमा। पाणी सोण ठाकुर जी ने हिनोन करायो। अरे। अन खीसड़ो बणा परो थाळ भरन मेलियो। अरे। हमें ठाकुर साहब भाटो कौन जीमे? खमा। एक दिन निकलियो, दो दिन निकलिया, तीन दिन निकल गया। अरे। अन कर्मो कह्यो, मारे बाबे रे भरोसे रहजो मती, ठाकुर जी ने कह्यो। अरे। मारे बाबो समयणो पाछा आई। आई। अन जेड़े थोरे भूखो मरतो रा पाड़ा भेळा हो जाए। अरे। जीमो क्यों कोनी? खमा। कर्मो के ओ जीमे कीकर, आ तो भगवान है। अरे। इने पर्दो सहीजे। सहीजे। पहला माताओं बहनों धाबळा पहरती ऊन रा। अरे। धाबळी रो ओटो करन ऊभी रही कि हमें थोने कोई को देखे जीम लो। जीम लो। भगवान चार भुजा प्रकट करी। अरे। और वो खीसड़ो जीमिया। जीमिया ने एक दिन नहीं, 6 महीना जीमाया कर्मो। अरे। और 6 महीनों यात्रा पाछी आई। खमा। कालवा गांव रा लोग। अरे। और जीवन जी पूछे, कर्मो थे ठाकुर जी सेवा बराबर कीनी? अरे। के बाबा थे भळायो जड़े थोरे ठाकुर जी 3-4 दिन तो अणावड़ो कियो। अरे। हमें तो थाळों रे भराव जीमे, वा बाजरी वाली कोठी खाली होण वाली थी। अरे। के काली ये कोई भाटो बाजरी जीमे, मने 70 बर हुया सेवा करतो। अरे। मैं तो कदी जीम्या कोनी मारे हाथों। खमा। अन जे जीम्या है, अरे। तो मारे आंखों थकी जीमा। जिमाव। अरे खीस से थाळ भर परो। अरे। अने कर्मो भगवान नूं प्रार्थना करे। खमा। के का तो मारे बाप ने गोम रा मने कूड़ी हमजी। अरे। अन नी तो इतरा दिन जीम्या हो तो आज ही जीम लो। भगवान ने नी जीमता देखिया। अरे। कर्मो बैठी हुई। खमा। दांतरड़ो लियो हाथ में। अरे। के का तो जीमो नी हड़ खान मर जाऊं। मर जाऊं। भगवान उण भाटे रे मूं चार भुजा प्रकट करी। अरे। और कालवा गांव रे लोगों ने दर्शन हुआ और जीवन जी बाबे ने भी दर्शन हुआ। अरे। जणो के मीरा बाई ने कर्मो जाटणी ऐड़ा लाखों ही हो गया भव पारी। पारी। और जगत में संतों री गति है न्यारी। अहीं अर्थ काम मोक्ष और पूजा मिले पदार्थ स्यारी। स्यारी। अरे जगत में संतों री गति है न्यारी। तो के भले। अरे। जण सुखदेव मुनि जी महाराज के खमा। के वेद कदेव शास्त्र गीता सब मिल करे है पुकारी। पुकारी। वेद कदेव शास्त्र गीता सब मिल करे पुकारी। अरे। कहे सुखदेव रहो शरण दासा। अरे। और सब में है कृष्ण मुरारी। मुरारी। और जगत में संतों री गति है न्यारी। अहीं अर्थ अपने माथे खुद माथे खोज करनी। अरे। आपे कठे तक सही हो। खमा। आपे केवण ना अधिकारी हो कि नी हो। अरे। अठे तक ध्यान राखणो। खमा। और पढ़िया लिखिया जको ने पूछो कठी कठी लिखियोड़ो वे निज पर शासन फिर अनुशासन। अरे। हैं? तो पहला तो अपने शरीर की खोज करनी है। खमा। पहला दिल अपणो होजो, पछे पांवडो दीजे। दीजे। अरे कर सरदा सतगुरु आगे हिम्मत हार मती रीजे। रीजे। अरे आ भक्ति राजी होने कीजे। जे थारो मन कयो नी मोने तो दोष गुरु ने मती दीजे। अगर वो मन ही कहणे में नी। अरे। मन लोभी, मन लालसी, मन संसल, मन सोर। सोर। मन के मते नी हालणो, पलक पलक मन और। मन के मेले साड़ूं, पैरूं मोती कोन। कोन। अरे साहेब रे हाथ है कतरनी, राखे ज्यूं अनुमान। अनुमान। मन थू मारी मान ले, वार वार कहूं तोय। तोय। अरे हरि भजन बिना थारो निस्तारो नहीं होय। होय। अरे निस्तारो नहीं होय, गूदड़ा खातो जावे। जावे। अरे भवसागर में सतगुरु बिना कोण छुड़ावे। अरे। अरे प्रताप राम कथ कहत है, घट में लीजे जोय। जोय। अरे मन थू मारी मान ले, वार वार कहूं तोय। ओ मन है। अरे। इने कब्जे करनो पड़े। खमा। जे थारो मन कयो नी मोने तो दोष गुरु ने मती दीजे। तो के भले। अरे। केवे। खमा। कि निंद्रा झूठ कपट ने त्यागो, केवे, जे थारो मन कयो नी मोने, दोष गुरु ने मती दीजे। अरे। अरे आ भक्ति राजी होने कीजे। कीजे। फिर केवे, आला पिंगला भेळी सुखमणा नित उर दर्शन कीजे। कीजे। अहीं आला पिंगला भेळी सुखमणा नित उर दर्शन कीजे। अरे। और त्रिवेणी रे रंग महल में पछे उनमुन आसन कीजे। कीजे। अरे आ भक्ति राजी होने कीजे। जे थारो मन कयो नी मोने तो दोष गुरु ने मती दीजे। झूठी निंद्रा कुबध कटारी ए पहला तज दीजे। दीजे। अगर जीवन रो भलो चावे, खमा। तो किनी भूंडियों करनी छोड़ दे। किनी काचड़ा करना छोड़ दे। किनी हगपणिया तोड़ावना छोड़ दे। किनी घर बिखोड़ना छोड़ दे। अगर जीवन में भलो चावे तो पहला ए छोड़ दे। अरे। क्योंकि चुगलीखोर ने तो कबीर साहब कह्यो है। खमा। कि कने कोई वे तो ऊपर खेत में झूंपड़ी बणा दे। अरे। बिना हाबू अन बिना पाणी सानी मेल धोतो। अरे। निंदक नेड़ो राखने आंगण कुटी बणाय। बणाय। बिन साबुन बिन पाणी मलमल मैल धुल जाय। कबीर साहब कह्यो चुगलीखोर ने। अरे। कि थू तो मरजे मती। मती। मरे तो थारा पूत मरजे। अरे। पण थू मती मरजे। मरजे। थू मर गयो तो चुगलियों करी कोण? कोण? थू मत मरजे चुगलिया, मरजे थारा पूत। पूत। और जीवतो थू चुगलियों करे न मर जाई हो जाई भूत। भूत। और थू मत मरजे चुगलिया, मारी निंद्रा करेला कोण? कई चुगलिया उड़ जावेला ज्यों बाळू री रेत। रेत। और जड़ां मूळ से जावसी ज्यों मूळी रो खेत। और थू मत मरजे चुगलिया, मारी निंद्रा करेला कोण? कई चुगलिया गळ जावेला ज्यों पाणी में लूण। लूण। अरे कहे कबीर मारो राम धणी है, थारो धणी है कोण? चुगलीखोर रो राम जी धणी नी। अरे। इण वास्ते के झूठी निंद्रा कुबध कटारी ए पहला तज लीजे। अरे। और सतगुरु श्याम मुक्ति रो दाता, शरणो वांरो लीजे। लीजे। अरे आ भक्ति राजी होने कीजे। जे थारो मन कयो नी मोने तो दोष गुरु ने मती दीजे। आला और पिंगला। अरे। डावी आला। खमा। और जीमणी पिंगला। पिंगला। डावी हूँ श्वासा अगर है, जीमणी फुन्नी में आवे। अरे। अन दोनों ही स्वर बराबर चलना शुरू हो जावे। खमा। जको ने के सुषुम्ना री घड़ी। अरे। और जीमणी हूँ डावी फुन्नी में श्वासा चलनी शुरू हुई, अन बीच में दो स्वर बीच में चलना शुरू हो जावे। खमा। उन्हें के बजरा री घड़ी। अरे। और बजरा री घड़ी में शुभ काम में वे वर्जित है। खमा। और है सुषुम्ना री घड़ी में भगवान रो भजन करनो सब उत्तम बतायो। अरे। इण वास्ते महापुरुष के आला पिंगला भेळी सुखमणा नित उर दर्शन कीजे। कीजे। त्रिवेणी रे रंग महल में उनमुन आसन कीजे। कीजे। अरे आ भक्ति राजी होने कीजे। जे थारो मन कयो नी मोने तो दोष गुरु ने मत दीजे। आपणे कोई चीज परी गमे तो आप किने कन जाओ? हरोदाळो। हरोदाळो, क्योंकि उणने सबर रो ज्ञान वे। खमा। जणो वो कही थारे चीज ला दी कि नी ला दे। अरे। अन मारे जेड़े ने ठा ई नी वे। खमा। अन आई जगह ठा पड़े। अरे। क्योंकि आ तो जाणे जको तो कोई हाथी खरीद लेन आयो। खमा। तो थे बूढ़ियों ने पूछो, पहला बळद जोड़ियों राखता। अरे। ऊंट राखता। खमा। घोड़ा राखता। अरे। घोड़े में 36 खोड़ वे। खमा। लेकिन घोड़े रो जाणकार वे नी। अरे। ने कनाटी दी की तो वे लारली खोड़ दब जाया करे। खमा। ज्यों घोड़े में एक, ज्यों ये हाथी में एक कोई खोड़ीली भंवरी। अरे। कोई आप जेड़ो जाणकार आयो और जाणकार वे। खमा। वो बतावे। अरे। कि भाई आ खोड़ीली भंवरी, उणे जान कह्यो, हाथी थारे राखे जेड़ो घर में है कोनी। है कोनी। खोड़ीली भंवरी है। अरे। तो कि हम के मेळे जाओ, हाथी बेच देवो। बेच देवो। अरे। ओ लेन गयो हाथी मेळे में। खमा। मिनखों रो मेळो लागो। अरे। हमें मिंदर माथे इंडेर की बोली चढ़े। खमा। जो उण हाथी री बोली लागे। अरे। एक के 60,000, बीजोड़ो के 80,000, बीजोड़ो के 1.25 लाख। जड़े है उणे कह्यो रे, हमें रुपया ठीक आवे। अरे। अन हाथी दो परो। अन जे किनी भंवरी रो ठा पड़ गयो। खमा। तो हाथी रो रुपयो एक ही आवे कोनी। जड़े देख भाई, होदो करने तय होया। अरे। जड़े बही कियोड़ी खवे। खमा। बही रा हिंगा धके कियोड़ा। अरे। अन भीड़ में बू आवे, धके आवे जो कोई साइड दे, जण भाई वहां काट दे। अरे। बराबर हाथी रे कन्ने आयो। खमा। बही रा हिंगा तो धूड़ में खो दिया। अरे। लारे वो पलूंड वे नी। हाँ। वो हिसकी रे भिड़ा दियो। खमा। एकटक एक नजर उण हाथी ने देखे। देखे। उणी नजर बराबर भंवरी रे माथे। अरे। हाथी रे धणी विचार कर्यो, ओ जाणकार। खमा। अन जे भंवरी रो परो कयो। अरे। तो हाथी रो रुपयो एक ही आवे कोनी। नी तो इने कमीशन हुणावणो ठीक है। अरे। उणे कान कने जान मुंडे, ओ भाई साहब। हाँ। ओ भाई साहब। हाँ। के हाँ। अरे। के हाँ कहूँ, मीट खरी घणी गाती है। खमा। किने कहजो मती। अरे। हाथी बिकते ही रुपया 5,000 थाने परा देऊं। देवूं। ओ के हो हो, रुपया 5,000 कोनी, भलो 2,000 देजे, पण कहतो जाए नो मुंडो कट दे। अरे। धके ढूंढ लटके, लारे बूंद लटके। लटके। उणे तो बापड़े रे हाथी नी दीठोड़ो, भंवरी कहूं देख। तो आ तो जाणे जको टोणे। खमा। इण वास्ते महापुरुषे लिख्यो है। अरे। जे थारो मन कयो नी मोने, अरे। तो दोष गुरों ने मती दीजे। पहला दिल आपणो होजो, पछे पावड़ो दीजे। दीजे। अरे कर श्रद्धा सतगुरु आगे, हिम्मत हार मती रीजे। रीजे। अरे आ भक्ति राजी होने कीजे। जे थारो मन कयो नी मोने तो दोष गुरों ने मती दीजे। क्यों भी है? खमा। के भायों भिड़तों थकों घर घड़ियों में जाए। जाए। आए भायों भिड़तों थकों घर घड़ियों में जाए। अरे। अरे बड़ियों बोरा करे ज्योंरी जड़ियों उखल जाए। अरे आड़ंग घणो अजीब, बिन बादल बरसे नहीं। अरे। आए आड़ंग घणो अजीब, बिन बादल बरसे नहीं। अरे। अरे पाड़ोही घणा ही हपूत, पण भीड़ भायों बिनो भागे नी। क्योंकि भायों री भीड़ तो भाई ज भांगी, बीजे हूँ भागे कोनी। भाई भाई हमेशा प्रेम राखणो। अरे। भाई भाई कोई रिपियों हारू के खेतर हारू दोंतिया नी करणा। पण करूं कहूं, दो हगा भाई। अरे। मोटा होया। खमा। अति प्रेम। अरे। मोटा होया तो दोई भाइयों रो गयो ब्याव। ब्याव। ब्याव होयो तो बेटे लुगाई रे बिणे नी आपस में। अरे। लुगाई रे ठाकर साहब नी बणे तो कहूं इलाज करो? अनेरा करो। ओई इलाज है, दुनिया में बीजो कोई इलाज नहीं। अरे। बेरो खोदो। खमा। पाणी खारो परो निकळे। अरे। तो कोई JCB machine लान पाछो बुरा दो। बुरा दो। हैं? और कोई जाओ सैत री मेळे। अरे। बळदों री जोड़ी लाओ। खमा। कोटार परी निकळे तो काती आळे मेळे में बेच दो। अरे। लुगाई तो यूं वे कोनी। खमा। दोई भाई हो गया नेरा। अरे। हमें एक बीजी रो मुंडो देखणो नी सावे। सावे। मोटोड़े भाई रे सोरे रो हगपण करने आया गिनायत। अरे। के मोटोड़े भाई री लुगाई कयो, देखो थोरो नैनकियो भाई आपणे घरे पग परो दियो। अरे। तो ओ हगपण होवा नी दूं। के गैली है, मारे भाई ने लावो नी। घरे जान के देखे, थारे भाभी री एड़ी आदत है, थारे भाभी रो एड़ो ही हबा, थारे भाभी रो एड़ो ही होंगो है। अरे। थारे भाभी हमें जोजे मती। अरे। हिले रो का विचार कियो। अरे। तणे सेला बण जाओ। हाँ। बाबा बण जाओ। खमा। पछे आ संसार री हैंग झंझट मिट जावे। अरे। ओ गयो मठ में जान सेलो बण गयो। खमा। पण सेले ने जाओ तो ही कोई गादी में थोड़ी बैणा होवे। अरे। 30-40 बरां नंबर लागे। खमा। लागे ही लागे, नहीं लागे। अरे। अब मठ में काम कहूँ? खमा। मठ रो झाड़ू लगाओ। अरे। गायों रा पोठा नोखो। आवे जके मेहमान नी सेवा करो। इणे के अठे तो घरे ही हलो काम। अरे। अन उण मठ में नियम बणियो। खमा। शाम रो भोजन बणे तो पाछो बीजे दिन शाम रो। शाम रो। अन संत वे तो अल्पाहार किया करे। अरे। वे कोई ये धावीपुल धोन थोड़ी खावे। खमा। वे तो अल्पाहार ही करिया करे। अरे। लेकिन बीजे दिन शाम रो वो भोजन बणे। खमा। इणे के रे केड़ा घरूं निकलिया, मिंदी आडी को फिरी। अरे। अन घरे होता दिन उठते ही ब्रेकफास्ट करता। हाँ, नाश्तो। जारो। अरे। अन रोटी बिलारी रोटी। रोटी। बेपारे रो बेपारो। बेपारो। अन शाम रो बड़े बेलू। चार टाइम धोन जीमता, अठे तो आठ पोर में एक रोटो मिले। अरे। यूं करते 2-3 महीना निकलिया। खमा। संध्या आरती रो टाइम हुओ। अरे। गुरु महाराज चेले ने के, बेटा आज रोटा तीन बणाजे। अरे। वो के बापजी, थोरे मठ में यो रूल्स चेंज कीकर वे? कीकर वे? के थने कह्यो ना, हमें जबान लड़ावे। अरे। गुरु धके सेले थोड़ी हाले। खमा। तीन रोटा बणाया किले किले वजन रा। अरे। एक तो गुरु महाराज जीमिया। खमा। एक सेलो जीमियो। अरे। एक रोटो बच गयो। खमा। वो के बापजी, ओ रोटो। अरे। के झोली में डाल दे। खमा। सुबह भ्रमण करने निकलो। अरे। कठी रुको उठे ब्रेकफास्ट करो। झोली में घाल दियो रोटो। सुबह 4 बजे मंगल आरती रो टाइम हुओ। अरे। गुरु सेलो होया पैदल रस्ते रवोने। हालतो हालतो 20 किलोमीटर गया। अरे। धके कोई बड़ले री साय आई। खमा। गुरु महाराज वा झोली दीनी सेले ने। अरे। के राख थारे खन्ने। मैं जाऊं डाल डोल जान आऊं। अरे। पाछो आऊं, माळा मंत्र करूं। खमा। अन पछे अठूं रोटो जीमन धके रवाने हो जावो। गुरु महाराज डाल डोल गया। अरे। सेले ने बैठे बैठे ने विचार आयो। खमा। गुरु तो गुरु है। अरे। गुरु तो मोटा है। अरे। अन गुरु रोटो जीमने बे। खमा। अन आपों ने परा पोंतरे। अरे। तो आपे तो भूखा ही रेवो। रेवो। अन खावण नी चीज में पूछणो पड़े कहूं। अरे। झोली मों रोटो निकाल बारे, थूं हाल हूं आऊं, थूं हाल हूं आऊं। खमा। रोटो जीम न रियो। अरे। गुरु महाराज आया, माळा मंत्र कर। खमा। अन कह्यो, खिच्या। हाँ। झोली उल्दे। अरे। महाराज रो झोली में हाथ गयो, जण सोळे री बांह में हाथ गयो। खमा। के रे बेटा, वो रोटो कठे? अरे। के दादा, वो तो गुरु महाराज जाणे। जाणे। गुरु महाराज के कहूं, धूड़ गुरु महाराज जाणे। अरे। बीजो मैं झोली कठी मेली कोनी। कोनी। झोली थने दीनी। अरे। के दाता, गुरु महाराज जाणे। जाणे। गुरु महाराज के कोई बात नहीं, हालो हटू। रवोने वो। गुरु सेलो रवोने होया, सेलो बेटो स्पीड में जावे। अरे। महाराज लारे दौड़ता जावे। जावे। महाराज के बेटो हमें तळी हासो होयो। खमा। पग इणा खाता ऊपड़े। अरे। रोटो इणे खादो है। हाँ। अन हासो बोले। अरे। गुरु महाराज पूर्ण संत था। खमा। माया रूपी शेर रो रूप बणायो। अरे। शेर ने होमो आवतो दीठो, सेले स्पीड बेटे कम कीनी। अरे। महाराज ने किया धके न आप रियो लारे। भाई शेर महाराज ने खाई नी। अरे। जणो आपे तो अठूं बैक गेर लगाओ। लगावो। गुरु महाराज तो पूर्ण संत था। अरे। शेर आयो, महाराज रा पग हूंगिया। खमा। महाराज उण शेर रे माथे हाथ फेरियो। अरे। शेर रो कान पकड़ रस्ते हूं एके पाड़े करियो। अरे। अन सेलो दौड़ियो जान महाराज रा काबू पग झेलिया। खमा। के दाता, थे तो साक्षात भगवान हो। भगवान हो। अरे। के कहूं बात? के मारे बाप रे सोगन, थे भगवान। अरे। के काई बात करे? के खमा। बात हाची करूं बापजी, बीजो शेर ही थोरे पगे पड़े। अरे। बीजो शेर किने काको लागे? खमा। शेर ही आपरे पगे पड़े, इनो मतलब आप भगवान हो। तो गुरु महाराज के बेटा, वो रोटो कुण खादो? अरे। के दादा, वो तो गुरु महाराज जाणे। जाणे। गुरु महाराज के बेटो, ओ तो हासको बोले। बीड़ी री बायड़ आई। अरे। डोकरी देखी रे आधी रात जावे जरे दोई धणी लुगाई लकड़ा बाळे। खमा। उठे बायदी वे तो बीड़ी हळगा ना। अरे। डोकरी गी, राख में हाथ फेरियो, बायदी तो मिलियो कोनी, बेटी मोर वाली पोटकी हाथे सड़ गई। खमा। खोंसी गोंठ खुल गई। अरे। राख में बिखर गई। खमा। आटा सोनी सोन हैंग लेगी, लारे एक को राखे। अरे। धणी लुगाई उठिया, मुंडो उतरियो, लुगाई के, वा लुगाई धन दे नी, हाँ। वा जादूगरणी। अरे। धन देन रात रो पाछो ले जावे। आज थे बाजार में जान भारी बेचन आजो, 3 दिन वा टाबर भूखो मरे। मरे। ओ गयो, भारी ले रवाने होयो। अरे। कि आज तो लुगाई रस्ते में आई तो मुंडो नहीं देखूं। देखूं। जेड़े भाग री नजर पड़ी। अरे। भाग लक्ष्मी ने के, वो आवे भारी से। खमा। दुख दूर कियो। अरे। थारू दुख दूर वे कोनी। मने जावा दो, मैं दुख दूर करूं। अरे। भाग आडो गयो। खमा। पूछ्यो भारी? के अरे। 2 रुपया। अरे। भाग 2 रुपया निकाल दिया। खमा। एने के रे, हाँ, 3 दिन लालच कियो, टाबरों ने भूखो मारिया। अरे। वो 2 रुपया लेन गयो, माछारी हो, मच्छी घाट माथूं मच्छी खरीदी। खमा। ले जान लुगाई ने दीनी, मच्छी बणा, मैं हिमाड़े में जाऊं, भारी बणा लेन आऊं। अरे। सुबह बेगो जाऊं बाजार भाजी बेसवा। अरे। हिमाड़े में गयो, एक दरखत रे माथे चढ़ियो। खमा। फूकोड़ा लकड़ा नीचा नोखे। अरे। उण दरखत रे माथे हवड़ी रो आळो। खमा। अन मो 9.25 लखो हार पड़ियो। हम गम्योड़ी चीज लादे राजी को है। अरे। ओ हार लेन दौड़ियो घरे। खमा। लुगाई मच्छी चीरी। अरे। उणे मो बींटी निकली, माथे 1.25 लाख रो नग जड़ियो। अरे। गेट माथे जान हाको करियो के मारे गमी जकी सीज लादी परी, गमी जकी सीज लादी परी। जेड़े लुगाई मों हेलो करियो, थारे पहला गमी जकी सीज लादी, लादी किया। अरे। जेड़े डोकरी बीड़ियों पीता उणरो ही नामो लादी बाई। खमा। पण के बेटी धणी लुगाई दोयों ने ठा पड़ गयो। अरे। अन रावळे शिकायत करी तो फोकट रा डंडा पड़ी। पड़ी। डोकरी मोर वाली पोटकी लेन आई कि मारे बाप सोगन, हैजी मों आज एक को काढ़ी। अरे। अरे भाग घिरे वे जणो वे। खमा। ऐ जागा भाग पुरबला, संचित भाग उदय हो जावे। जावे। ऐ जागा भाग पुरबला, संचित भाग उदय हो जावे। अरे। अरे कहे कबीर संतों री महिमा आवे, साहिब ज्यों दर्शावे। दर्शावे। अरे भाग ज्यों रे संत ब्राह्मणा आवे। जिण घर कथा वे नित हरी झिलमिल मंगल गावे। गावे। अरे भाग ज्यों रे संत ब्राह्मणा आवे। एक बार बड़े प्रेम हूं जयकारो बोलो श्री शंभुपुरी जी महाराज की।